चली गहिला कतार में मजा नहीं मिलल सखी हमारो भतार में कवना करा के चली गहिला कतार में की कोई से के कहीं ना कहात बाटे हो कि हाय चढ़ल जवानिया के लहनारा हाथ बाटे हो कि हाय चढ़ल जवानिया के लहनारा हाथ बाटे हो। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। गीता रिकॉर्डिंग स्टूडियो नेवादा अम्बेडकर नगर। शादी से पहले जनती आई थी ना गवाना हो हम नहीं जानी छोड़ी जई है बिछावाना हो। हाँ शादी से पहले जनती आई थी ना गवाना हो हम नहीं जानी छोड़ी जई है बिछावाना हो। इनका हमारा बारे में ना बुझात बाटे हो कि हाय चढ़ल जवनिया के लहनारा हाथ बाटे हो कि हाय चढ़ल जवनिया के लहनारा हाथ बाटे हो। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। राइटर साथे हिंदारा हवे नीरादा हई बीजा दसरा थहबादा केकरा से कही। हाँ राइटर साथे हिंदारा हवे नीरादा हई बीजा दसरा थहबादा केकरा से कही। देवरु चंदन के कुछ ना सुझात बात हो कि हाय बलमुआ के हमारा कुछ ना बुझात बात हो कि हाय चढ़ल जवानी